ले जाए। देखिए रो दे हम भगत काजनी सबेरे से लड़की गइल बाड़ी का तो पढ़ाई करे जातनी अभी तक हई बेरा हो गइल आवे के चाही नु हैं ई काजने का करियन दादा एगो इहां से बानी दिन रात कहिला कि देखी तनी उनका पर ध्यान दी बाकी इहां के काहे के सुने जाई काजनी लड़की कब अहियन हई बेरा हो गइल सब काम धाम पड़ल बा। भाभी भाभी सुनो ना आज ना मतलब का कही भाभी आज हम बहुत खुश बने पता बा भाभी आज ना सर जी इतना अच्छा पढ़ाई कइला हनु तब भाभी तनी गिलास पानी लाओ तो जल्दी। अरे चुपचाप पढ़बू की ना तू का रे उ इतना देरी से तू। अरे भाभी उ का भइला नु गाड़िया खराब हो गइला अब गाड़िया खराब हो गइला फोनवा हम रिचार्ज नहीं के भैया के पास फोनो ना करे ना रोए के पास नहीं माने मोबाइल का मिल गइल बा जीव के काल मिल गइल बा ना भाभी पानी दी भाभी हई करी भाभी करी ई कौन बेरा है स्कूल से घरे आवे के तब काहे खाती बानी घरे। हां हम दाई हई दाई तो ना करे कितना अच्छा से प्रेम से तो बोले कि भाभी एक गिलास में पानी लिया के आवे दी भैया के तो हम कहत नहीं चाय कह दी हम कह देम भैया ठीक बा जाई भइल बड़ी घर काम ना करियन त का करियन। अरे छोटकी का भइल ये अरे का भइल भाभी हमरा कदरे पानी दे नौकरानी है पढ़ के आवत तनी साला घरों के काम करे हम पानी दियन त हमरा घाट का जायन। तोरा कैसे बोलला सिया हां का तनी नौकरानी है तो एक तार के पानी दी खाना बना के दी हुर के दे बुआ ई बेरा बताओ भैया हम गाड़ी खराब हो गइला लेट हो गइला। अच्छा ना हम बाबू चुप हो जा तू हो जा बैठा आवे तो हम समझावत नहीं बैठा बुलाऊंगा बैठा अब कहां गइल बिया अरे कहां बालू अरे का हो हां हेले आ पहले हेले आबो आवत नहीं का बोली का तू हमार बहन से बोललू आ काहे ना बोली काहे ना बोली हां एगो हमार एकलौती बहन बिया अच्छा। जौन कही तौन होई ठीक बा न इहे एकलौती बहिन एक दिन ऐसन तारी नु कि परलोक सिधार जाई। अरे चुप रहा हां अशुभ मत बोला कि सवेरे से गइल बड़ी कौन बेरा है स्कूल से घरे आवे के ई बताई। अरे तो पढ़े गइल है पढ़े ले दू गो ट्यूशन धरैले बनी सहेली वेली से बतियावत खूब मन लगा के पढ़िए बेटा खूब अब भैया कहा तारी नु के मोबाइल दे के बिगाड़ देले बा तार भाई मोबाइल दे के बिगाड़ ले बनी तारा के किंदी खूब रिचार्ज करवाई तारा के किंदी रिचार्ज करवाई आ जहिया कपार पर चुई नहीं तब छौनी छाई। हां चलिए अरे चुप रहा देखी कैसे हाथ चलावती हम जा तनी भैया याद करे के देले बड़ा। हां बेटा खूब मन लगा के पढ़ो सुना है बैठा है ने कहत नहीं तारा के हम कि हमार बहिन सब बहुत प्यार करीला ठीक बा न एगो हमार बहिन बिया एकरा के बढ़िया से पढ़े लिखे द आ पढ़ ली न आ जहिया कुछ बन जाई न त तार माने मुंह पर करिया पोता जी। सुनी ना हां हमार मुंह में करिखा पोताए से पहले रोड़े में मत पोता जाए। अरे चुप रहा ऐसा बहिन हमार नहीं के माने हम उनका दुश्मन नहीं ना दुश्मन आहू त का करत हम ऊंच नीच देखा तनी आजकल के जुग जमाना नीमन नहीं खे। अरे हम सब समझतनी त काहे छनछनाइल बोलू अच्छा तारा के मोबाइल ना किनली न आ ओकरा के किन के दे देनी यही चलते तारा दुख लागता ना। अरे घर के काम कर खाली ठीक बा न ठीक बा जाई रो पर्चा संभारी। हां त टाइम ना तक बैठल रहम जानते हैं कहवा ना भारी बाड़ी नो तो बड़ी ना के सब करत तरी उनका लगा तो पता चल गइल बा काने रतिया में बतियाई ना नो अरे करे ना दो काची करे दीजी और हम शादी करके ले जाए ना तो हम भाग गए आराम से टेंशन खाने का खा के नहीं खियाइल का जोर से ना का बोल बोलत बनी अरे तू टेंशन के ले तो अब देखी फोन नहीं किन आवत हमार के अरे उके ना हमार करेजा रुका ना खाली करेजा बोल के मत जान ले हम लागत अरे तारा देखी ना तो बहुत सुकून होला हमरा हम का कहें तो ले जाई ना अपन घरे शादी कर ले। अरे ले जे हमर करेजा बस बतावा। वेट करा ना कहां से वेट करे बस घर पे बात करे मैं तारा हम ले जाई पता बा पढ़ाई के बहाने नहीं के जाती सखी के भूख देवे ऐसे नहीं रवा से मिले जाते ना मिलना ना तो बहुत दिल में दर्द होला मिल जाए ना झूठ में खाली कहले दर्द होला अरे यार बात दर्द हो तो मैं ले जाती शादी करा के पक्का ले जाए पक्का नो अरे वादा कर दने वादा करी हमरा से तो पक्का वादा कर ले जाए तो मोबाइल दे हम जा सुनी ना मत का हां टिपिया करे के ले जाए। अरे देखिए रो दे हम भगत अरे सुन ना अरे सुना तारू हां एक गिलास पानी लेके आवो जल्दी। अच्छा आवत अरे का हो गई अरे का भाई जौन बात के डर रहे वही हो गई। ऐसे कौन बात हो गई लोड़ा इतना परेशान बनी
तू एकदम ठीक कहत रहू, तू एकदम ठीक कहत रहू। ऊ छोटिया हमर नाक कटवा देलक। हम समाज में कहीं हम मुंह दिखावे लायक ना रह जाई बाप। हम रउआ के ओई घड़ी नु इतना समझले रही त रउरा त लागत रहे कि हम सबसे बड़का और दुश्मन बानी और बहिन के दुश्मन बानी। ना तहर हम बात ना मननी, हम बहुत गलती कैली, ठीक बा। मगर आज आ जाई त आज ओकरा का हम एकदम अब का हम करम अब समझ जाइयो। सुनी ठीक बोलो आज हमारे बात सुनी। सियान लड़की बाड़ी समझा दी, समझ जइहन। कुछ करम मारपीट मत करम, जा दी लड़की जा बच्चा बाड़ी नु। मालूम बा का भैया का भइला? आवत नहीं हम। अच्छा तो काजे ने कहां के लड़का रहे, गांव के ना रहे, मगर गांव के ना रहे। वो कौन लड़का रहे ओकरा जरे उ खड़ा के बतियावत रहे। अब हम तारा से का कही? बाप रे बाप, इतना हम यही से लेट होत रहे नु। ओही घड़ी हम कहत रही कि लड़की जरूर कोनो गुल खिलावत रे, लेकिन हम एकरा के कितना बननी, एकरा के पढ़ावत नहीं, लिखावत नहीं, मोबाइल कलस मोबाइल किन के हमरा के ना देले रही। अरे चुप रहो, हमरा से तो गलती भइल। हम ओकरा आगे हम तारा के ना लगाइला, जोन कहले तौन करिला, मगर आज हम छोड़ब ना। आज आवे तो अच्छा जा दी, शांत रही, आवे दी, आवे तो आवे। आज आवे तो आज ओकरा के हमारे एकदम आज आवे तो अरे आज ना आवे ना तो सुनी, कुछ करम मत, कुछ बोला मत। करम ना। पहले सुन ली उनका, रह- देखा तनी कहां बाड़े आइहन तर कुछ बोला मत। आज आवस आज घर में आज उनका के भैया पता है भैया आज नो कहाँ गए भैया, रिचार्ज करवा दीजिएगा ना भैया, पैसा मोबाइल। कहाँ गई लिस रहते, कहाँ गई रहीस, कहाँ गई रहीस? सहेली के घरे हाई का ले बड़े काफी। आज के बाद तोरा पढ़े लिखे का नहीं खे का कहनी है? अरे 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 का हो गई जी? आज उनका हम पूछाई का कोई लसिया का? अरे तुम रो कनी ने कुछ बोला मत। कुछ बोलो मत। अरे सुनी ना, रोरा में सब गलती बा, हमरा में तो गलती बढ़ली है एकदम गलती बा। गार्जियन जब तक टाइट रही नु, कोई लड़की नु कभी गलत काम करी ना, सब गलती रोरा में बा। मोबाइल के देला सा? मोबाइल देनी तब पीठ पीछे पीछे हम लागल नहीं। काहे मोबाइल में? पढ़े वाली लड़की के मोबाइल दे देला? देते नहीं। बाप रे बाप, हम तो रोरा कोई गरी समझाते रही तो रोरा समझ में ना होता है। हाथ छोड़ते हैं सियान लड़की हाँ, पर। तो ला- जैसे हम समझा दे। माना ऐसी करो। जा बबी तू जा घर में। जोन कहलू ठीक है कहलू तू। नमस्कार, मैं करण कुमार। भैया हमनी के वीडियो जोन बनैनी जा, ये वीडियो बनावे के ही उद्देश्य बा कि यदि रउआ अपन बहन के, अपन बेटी के यदि मोबाइल देव तनी तो मोबाइल पर ध्यान देवे के बा कि मोबाइल के उपयोग कहाँ होता, बात केकरा से होता, सही जगह पर होता कि गलत जगह पर होता, इस सब चीज़ पर ध्यान देवे के बा। ना तो देखी जौन आज हमनी के वीडियो के माध्यम से देखनी जा कि जौन घटना भइल वही घटना रोगो जोरे हो सकेला। नमस्कार, प्रणाम। हमार नाम बा पूजा राज। हमनी के ये वीडियो बनाए के उद्देश्य यही बा कि अगर आजकल के जो जनरेशन बाटे, जैसे इंटरनेट के जमाना आ गइल बा, ए दौरान लड़की लोग के साथे दुर्घटना भी होवता, लेकिन घर परिवार के एकरा बारे में कोनो जानकारी नहीं खे। तो हम रौरा लोग से ज्यादा कुछ ना कहम, इतने कहम कि रौरा लोग अपन बेटी के, बहिन के कम से कम जोन भी पढ़ाई लिखाई करत तनी जा, ओकरा बारे में रौरा लोग पूरा जानकारी लीही जा। कहाँ जाता नहीं जा, का करत तनी जा, एकरा बारे में पूरा जानकारी लीही। हमार सबसे पहला उद्देश्य यही बा कि अगर रौरा ई नाटक अच्छा लागल हो के, वीडियो अच्छा लागल हो के, तो लाइक करम, शेयर करम और कमेंटवा जरूर करम। घंटी जरूर दबाई।